बोलिए सच्चिदानंद भगवान की जय। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय। राघवेंद्र सरकार की। सारे जय बोलो। तुंदा छिन्ना है कि मेरे प्रभु कन्नै? बोलिए उमापति महादेव की जय। बोलिए हनुमंत लाल जी महाराज की। बोलो सच्चियां जोतां वाली माता जी, तुआडी सदा ही जय। बोलो सतगुरु दीन दयाल की, सत्य सनातन धर्म की। 1 मिनट अपने वाणी की पवित्र करी लो। राधे कृष्ण गोविंद गोपाल राधे माधवा। जय जय। श्री राधे कृष्ण गोविंद गोपाल राधे माधवा। हे गैया चरैया माधवा, हे बंसी बजैया माधवा, हे रास रचैया माधवा। श्री राधे कृष्ण गोविंद गोपाल राधे माधवा राधे। श्री राधे कृष्ण गोविंद गोपाल राधे माधवा। वृंदावन बांके बिहारी लाल की। अनंत अनंत कोटि ब्रह्मांड नायक पूर्ण ब्रह्म परमात्मा, भक्त वांछित कल्पतरु, अकारण करुण करुणालय, करुणा सिंधु दीन बंधु, अखिलेश्वर योगेश्वर, हृदयेश्वर गड़गड़वासी, अधम उदारण पतित पावन, पूर्ण ब्रह्म परमात्मा भगवान श्री कृष्ण जी का वांग्मय स्वरूप, शब्द रूप श्रीमद्भागवत महापुराण, चारों पवित्र धाम, पवित्र पुरियां, समस्त पावन तीर्थ, पूज्य संत, पावन ग्रंथ, परमहंस परिव्राजकाचार्य पूज्यपाद संत शिरोमणि वेदांत मूर्ति आचार्य प्रवर युग पुरुष हृदयस्थ श्री सद्गुरु महाराज जी के पावन चरण कमल, व्यासपीठ पे विराजमान श्रीमद् भागवत महापुराण के सरस प्रवक्ता आदरणीय पंडित पंकज जी, इस ज्ञान यज्ञ के आचार्य जी महाराज, समस्त संगीतकार वृंद, आयोजन समिति के सभी परम आदरणीय सदस्य और इससे भी पूर्व मेरे साथ आए हुए परम विद्वान आचार्य प्रवीण शास्त्री जी महाराज, अनसुईया, गार्गी, सावित्री स्वरूपा भक्तिमती माताओं, धर्म प्राण सज्जनों, देवियों, नगर निवासियों, क्षेत्रवासियों, दास तुंदे सारें दे हृदय च बैठे दे उस पूर्ण ब्रह्म परमात्मा प्रभु की कोटि कोटि वंदन चंदन साष्टांग प्रणाम। तुसें सारें गी दास दा प्रेम भरोचा जय श्री राम। नहीं, मजा नहीं आया। पता मिगी तुसें हून भुक्ख लग्गी दी ऐ, मैं सिर्फ 3 मिनट च गल्ल करनी अपनी। जय श्री राम, जय जय श्री राम। परमात्मा दी तुंदे उप्पर बड़ी दया होई, बड़ी कृपा, मेहर, रहमत होई। पिछले 6 दिनें दे तुस श्रीमद् भागवत महापुराण, जेह्ड़ी भक्ति, ज्ञान, वैराग्य दी त्रिवेणी ऐ, ऐसी पावन ज्ञान गंगा च गोते ला दे ओ, अपने जीवन दा परम लाभ लै दे ओ। एह् परमात्मा दी तुंदे उप्पर बड़ी कृपा ऐ, बड़ी मेहर ऐ। माता बंधुओ, महापुरुष आखदे कि पद्म पुराण दा इक श्लोक ऐ कि दुर्लभम त्रयमेव एतत् देव अनुग्रह हेतुकम मनुष्यतम मुमुक्षुतम महापुरुष संश्रय। में इक्कै पैह्ली गै गल्ल करङ, मनुष्यतम, के जीवन च नेईं, जन्म जन्मांतर च अगर जीव गी कोई पाने आस्तै अति दुर्लभ कोई चीज ऐ, ते ओह् ऐ भाई इस मनुक्खी जामे च जीव गी, ओह् बी गीता, गंगा, गौ माता, अवतारें दी, वीरें दी, महापुरुषें दी एह् पावन पुण्य स्थली भारत भूमि उप्पर इस शरीर प्राप्त होना। मेरे गुरुदेव आखदे कि भाई गंगा जिसलै गंगोत्री चा निकलदी ते जाइयै गंगा सागर कलकत्ते च ओह्दा विलय होंदा समुद्र च, 2500 किलोमीटर लंबी ओह्दी यात्रा इक जनरल नॉलेज दा क्वेश्चन ऐ। ध्यान कन्नै सुनेओ, उस गंगा दे 2500 किलोमीटर लंबी यात्रा च रेत दे कतरे ते गिने जाई सकदे न, पर मिगी तुसें गी, असें सारें गी इस शरीर च आने कोला पैह्लें किन्नी बार अलग-अलग जोनियें च, शरीरें च जन्मना मरना पेआ, एह्दी गिनती नेईं होई सकदी, नेईं होई सकदी। इस आस्तै माता बंधुओ, एह् बड़ा गै दुर्लभ असेंगी इक उपहार प्रभु ने असेंगी दित्ते दा ऐ। कुसै महापुरुष ने लिखे दा ऐ कि मान मान मन ये तन तेरा हीरा रतन अनमोल है, विषयों के पड़ पीछे पगले कर रहा माटी मोल है। श्री राम कृष्ण और ऋषि मुनियों ने इसकी महिमा गाई है, वेद पुराण और संत हैं जितने, सब ने लिखी इसकी बड़ाई है। और कलयुग के यो संत हैं सारे, सबका एक ही बोल है, मान मान मन ये तन तेरा हीरा रतन। अब माता बंधुओ, इस चोले को पाना जितना मुश्किल है, उससे भी बड़ा मुश्किल है मुमुक्षुत्वम। साढ़े अंदर जिज्ञासा, पिपासा, अभिलाषा, श्रद्धा जगै। अस शास्त्री हुंदा हर साल इत्थै भागवत कराचै, इंदे सत्संग सुनचै, महापुरुषें दी संगत करचै, नेईं ते जीवन भर बंदे गी कोई खोह् मोह् पेदी रौंह्दी। पैसा, पैसा, प्रॉपर्टी, परिवार, पोस्ट, संसार दे होर तरह तरह दे सुखें दी मृग तृष्णा च कोह्लू दे बैल दी तरह रात दिन खपदा रौंह्दा। क्यों? कि मैं सुखी होई जां, मेरा लोक परलोक बड़ा सुखें कन्नै परिपूर्ण होई जावै। बस इत्थै गै अस गलती करी जन्ने आं। निसंदेह सुख पाना हर बंदे दा मूल अधिकार ऐ, पर सुख कुत्थै ऐ, एह् समझने दी जरूरत ऐ सज्जनो। महापुरुष आखदे कि इस चोले गी इन्नी मुद्दत मुश्किल कन्नै पाया सजना, ते जे तू इस चोले च गै नेईं, अग्गें जन्म जन्मांतर सुखी होना चाहना ऐ, कि तुगी इक कम्म करना पौना ऐ। केह् करना पौना ऐ? पवित्र गुरबानी च लिखे दा ऐ, महाराज आखदे कि जो सुख चाहो जगत को, शरण राम की ले, कह नानक हरि भज मना, दुर्लभ मानुख देह। दिक्खो, इक शायर ने, कुसै ने होर इस्सै गल्ल गी होर बड़े प्यार कन्नै असेंगी समझाया कि जो गर तलब है आराम की तो एक काम कर, गर तलब है आराम की तो एक काम कर, आ शरण में संतों की और राम राम कर। मछली पानी च सुखी रौंह्दी, चलो पानी कोला कीमती ऐ जूस, ओह्दे तलाऽ च सुट्टने उसी, जिंदी रौह्। जूस कोला बी कीमती ऐ भाई, चलो इ'यां करने आं, दुद्ध शुद्ध देसी भारतीय गाय दा दुद्ध दे तलाऽ च नेईं, ओह्दे कोला बी कीमती ऐ घी, ओह्दे च सुट्टचै तलाऽ च, सुखी रौह्? नेईं। जि'यां भामें किन्ने बी होर बेशकीमती बहुमूल्य तरल पदार्थ न, जूस, दुद्ध, घी, मछली मरी जाग, पल भी नेईं पानी दे बिना जि'यां रेही सकदी। में तुसेंगी अर्ज करन आया, जिन्ने परमात्मा दे भजन गी छोड़ियै होर सुखी होने आस्तै तुस कर्म करा करदे ओ, ओह् सारे उ'आं गै बेकार न, जि'यां मछली आस्तै दुद्ध, जूस और घ्यो। ते जि'यां पानी च सुखी मीन जहां नीर अगाधा, इ'यां गै सज्जनो, मेरा संत मत आखदा ऐ, ऐ इंसान, अगर तू सच्चा सुख चाहना है लोक परलोक च, आ शरण में संत की और राम राम कर। संतें दे चरणें च जिनें चित्त मन लाइयै अपना जीवन, देखो, संत मेरे गुरुदेव भगवान आखदे, अगर जीवन को सुखमय, आनंदमय, शांतिमय करना चाहते हो, तुसेंगी समझ आ दी ना मेरी गल्लें दी? मैं भजन नहीं सनाना, बस 2 मिनट तुसेंगी समाप्त अपनी गल्ल पूरी करनी। गुरुदेव आखदे, अगर सुख, शांति, आनंद चाहना है भाई, के कर, जीवन को सबसे पहले गुरुमय कर, संतमय कर, सत्संगमय कर। संत की शरण में जाओगे, प्रथम भक्ति संतन करी संगा, तो फिर संत की संग में जाओगे तो क्या मिलेगा? कथा, सत्संग। दूसरी रति मम कथा प्रसंगा, दूई होई। गुरु पद पंकज सेवा, तीसरी भक्ति अमान, तीसरी भक्ति मम गुण गण करही कपट तजी गान। और सज्जनो, तीसरी भक्ति केह् ऐ? गुरु दी सेवा निष्कपट होई ऐ। अच्छा, गुरु दी सेवा केह् ऐ? उ'नेंगी चोले देना, उ'नेंगी शैल शैल मेवे खलाने? ना, ना, ना। जो गुरु महाराज आखे, बड़ी सीधी सादी है बातें गुरु की, हर बात में है करामात गुरु की, जो माने गुरु की वो बाजी ना हारे। ओह्दी देवते भी सौंपी जिंदगानी जिन्हें कृष्ण कन्हैया नू, अपना बना लिया है बंसरी बजैया नू। गुण उस आदमी दे देवते भी गावदे, जेड़ा गुरु दी मत की, गुरु दे दस्से मार्ग की, गुरु जेही सोच। अज्ज गुरु जे लिबास ते सारे बनाई लैंदे न, पर गुरु जेही सोच और स्वभाव, गुरु जेहा अपने जीवन दा क्रियाकलाप जिन्ने बनाई लेआ, देवते भी ओह्दी अगवानी करने आस्तै अपने लोक छड्डियै उसी विमानें पर फुल्ल दी बरसात करदे। और सज्जनो, मैं अपनी गल्ल गी समाप्त करा करना, क्योंकि मैं राम कथा दे संदेश गी तुंदे तक पहुंचाए बिना अगर इत्थों जांग ते मेरी बहुत बड़ी भुल्ल होई जानी ऐ। नीलगिरी पर्वत उप्पर काग भिशुंडी जी पक्षी राज गरुड़ को कह रहे हैं, सुनो खगेश हरि भक्ति बिहाई, जो सुख चाही आन उपाई, ते सठ महा सिंधु बिनु तरनी, तैरी पार चाही जड़ करनी। मैं इ'यै गल्ल पूरी करियै विराम देआ ना कि जियां अगाध समुद्र जिदा दूआ सिरा नहीं दिखदा, जिदी थल्लै गहराई की कोई नापी नहीं सकदा, कोई किन्ना गै अपने आप गी शक्तिशाली समझने आह्ला तैराक तारू एह् आखै कि मैं बिना एह् किसै बेड़ी दे, मतलब नाव दे, इस 1000 किलोमीटर समुद्र गी मैं पार करी लैंग तरियै, जियां ओह् नादानी नासमझी करा सकदा ऐ, इयां गै जेह्ड़े लोग परमात्मा दी भक्ति की, प्रभु दी इस कलिमल नाशनी भक्ति प्रदायनी, मुक्ति प्रदायनी श्रीमद् भागवत महापुराण कथा, श्री राम कथा, श्रीमद् देवी भागवत कथा, श्री हनुमंत कथा, श्री शिव पुराण कथा, अन्य अन्य कथाओं को, सत्संग को, सेवा को, सिमरन को, प्रभु की भक्ति को छोड़ करके और और तरीके सुखी होने के अपनाता है, वो महामूर्ख है। बोलो सच्चिदानंद भगवान। इस आस्तै मैं प्रार्थना करंग, मानव तन का सार यही, तू भज मन कृष्ण मुरार, बिना भजन प्रभु नाम के तेरा जीवन है बेकार। और भक्ति बिना सब गुण सुख ऐसे, लवण बिना बहु व्यंजन जैसे। सब कुछ ऐ तुंदे कोल, अगर गुरु नेईं, संत नेईं, सत्संग नेईं, प्रभु दी भक्ति नेईं, ओह् इ'यां गै फिक्के न, बेअसर न, नीरस न। जि'यां सब्जी च जिन्ने तड़के घ्यो पाइयै लाई लो, जे नमक नेईं पाया तां ओह् किसै कम्म दा नेईं। तुस बड़े भागें आह्ले ओ। एह् मेरे बड़े गै आत्मीयता आह्ले, मेरे कोल बड़े लोक, मिगी 20 साल होई गे पूरे भारत च जाइयै सत्संग कथा सेवा मेरे राघवेंद्र मेरे कोला लैंदे। एह् हून 12 तरीक तों जम्मू च हनुमंत कथा ऐ, 27 तरीक तों रघुनाथ धाम च राम कथा ऐ, जून च काशी च श्रीमद् भागवत महापुराण कथा ऐ, ओह्दे बाद अक्टूबर नवंबर म्हीने च उज्जैन महाकाल दी नगरी च कथा ऐ। सज्जनो, पर जिन्ने बी मेरे कोल महापुरुष विद्वान लोक आए, उ'नें चा अगर कोई सुपात्र निकलेआ, जिन्ने दास दी संगत चा, इस अमृत दी खान चा, एह् कथा अमृत गी अपनी झोली च पाया, ओह् पंकज शास्त्री ऐ। इंदी वाणी च, इंदी सोच और स्वभाव च गुरु दे प्रति, संतें दे प्रति, महापुरुषें दे प्रति ओह् श्रद्धा ऐ, ओह् भावना ऐ कि महाराज, अज्ज दिक्खी लो कि ओह् उप्पर दा अ'ऊं कुर्सी लग्गी दी ही, पर मेरे प्यारेओ, एह् ओह् कथा ऐ जिसी सुनने आस्तै इंद्र देवताएं गी लेइयै आया हा, तां बेरंग लफाफे दी तरह वापस भेजी ओड़ेआ हा। अगर मैं कुर्सी उप्पर बेहियै व्यास पीठ दी बराबरी करां जां इस कथा गी श्रवण करां, तां मैं फिर हाली करूले गै कीते न, मैं भगती दे घुट्ट नहीं भरे। मैं दिक्खेआ विद्वान आइयै व्यास पीठ दे उत्ते सामने बौंह्दे न कुर्सियें उप्पर। नहीं, एह् ओह् पीठ ऐ, एह् पंकज नहीं बैठे दा, साक्षात सुखदेव भगवान बैठे दे। एह् सुखदेव स्वरूप न और इंदे अंदर जेह्ड़ी योग्यता ऐ, इंदे अंदर जेह्ड़ी पात्रता ऐ, इंदे अंदर जेह्ड़ा भाव ऐ, इंदे अंदर जेह्ड़ी परमात्मा दे प्रति अगाध, अगाध श्रद्धा ऐ, ओह् अज्ज इ'नेंगी मेरा बी वंदन करने दा, दिक्ख लो, व्यास उप्पर बेहियै, अ'ऊं थल्लै बेहियै नेईं सुनाना। मैं तुसें सारें गी प्रार्थना करंग, प्रेमानंद जी महाराज गी कु'न कु'न सुनदा ऐ? सारे सुनदे हो ना? ओह् इक्कै गल्ल पुछदे न, "सिमरन किन्ना करदे हो?" मैं तुसें इक गल्ल आखनी कि कथा सुननी, कथा सुनियै अपनी खान पान पैह्ले बदलो। जिन्हें भोजन गी शुद्ध करी लेआ, उंदा भजन दृढ़ होई जाग, परमात्मा दे चरणें च प्रेम दृढ़ होई जाग। पैह्ले अपना खान पान बदलो, फिर अपनी वाणी की नम्रता, मिट्ठा, इस जीभ उप्पर पहरेदारी करो, कुसै दी निंदा नहीं करो, कुसै दे बारे च माड़ा मत बोलो। जीभा कन्नै शुद्ध शुद्ध खाओ, जेह्ड़ा भगवान गी भोग लगी सकदा ऐ, उ'ऐ पीना, उ'ऐ खाना। जीभा कन्नै सारें दे प्रशंसा करनी ऐ ते करो, नहीं ते हर वेले सिमरन करो। परमात्मा दी स्मृति और परमात्मा दा सिमरन सारे ग्रंथें दा सार जे, सारे भक्ति मार्ग दा सार जे। हर वेले मन गी मालिक च लाइयै सिमरन करेआ करो। इ'यै पार उतरने दा इक बहुत बड़ा कलयुग च हरेर नाम, हरेर नाम, हरेर नाम केवलम कलौ ना असत्येव, ना असत्येव गतिर अन्यथा। इन्ना गै आखियै मैं पैह्ले माफी मंगना, क्योंकि संगत मेरे आस्तै रब रूप ऐ। एह् मेरे हनुमंत लाल जी दी कृपा कि मैं तुंदे बिच पुज्जी आं, अन्यथा मिगी हत्थ जोड़ियै बार-बार क्षमा मंगने उप्पर बी क्षमा नहीं मिलनी व्यासपीठ दी। ते मैं वचन देइयै राम भगत आं, फिर प्राण जाए पर वचन ना जाए। बड़ी बार बुलांदे न, पर एह् संगत दी कोई अज्ज मेरे उप्पर किरपा आई कि मैं तुंदे च आई आं। मैं बड़ा बिजी होना, मिगी नेईं तुंदे च पुज्जी सकदा हर जगह, पर इंदा बड़ापन ऐ कि मिगी तुंदा दर्शन करवाया। अज्ज होली दियां सारें गी बहुत-बहुत शुभकामनावां। तुसें गी परमात्मा भक्ति दे रंग च रंगै। इन्नी गै मैं प्रार्थना करियै कि कूकर सूकर करत हैं खान पान विषय भोग, तुलसी बिरथा ना खोयो ये तन भजने योग। उठदे बैठदे चलदे प्रभु दा सिमरन करेआ करो और प्रभु दा स्मरण करेआ करो। इन्ना गै आखियै वाणी गी विराम देना, समां घट्ट ऐ। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शांति, शांति, शांति। हरि ओम। एक बार जोरदार। महाराज श्री से मैंने बहुत ही विनम्र निवेदन किया कि गुरुदेव जरूर अपने चरण पर, और मैंने इनके साथ, इनके पास बैठ करके बड़ा कुछ सीखा। आज मैं यहां हूं ना, तो महाराज जी की कृपा है। इन्होंने मेरी इतनी हिम्मत बढ़ाई। जब मैं पहले आरएसपुरा क्षेत्र में रहता था ना, तो एक ही बात बोलते, "पंकज, कभी हिम्मत नहीं हारना। भगवान की कृपा जब तक नहीं होगी, जब तक तू मत्था भगवान के चरणों में नहीं रगड़ेगा अपना, जब तक नाक नहीं रगड़ेगा, पढ़ता रहे, शास्त्र पढ़, वेद पढ़, शस्त्र, संतों की वाणी सुन।" और संतों की वाणी सुनने से प्यारे हो, आज मैं आपको भी संत वचन सुनाने लग गया। ये आप नहीं, ये संतों की कृपा है। तो मैं हमारे आदरणीय महाराज श्री कमेटी के मेंबर, उनसे कहूंगा कि हमारे कैप्टन साहब आएं और महाराज श्री को सम्मानित करेंगे। और बस थोड़ी आरती, खड़े होकर के फिर भगवान की पवित्र आरती कर।